अफ़सोसनाक ख़बर मांखे ॾींदासीं। सखर में नाफ़रमान पुट तां माउ मुबैना तौर क़त्ल थी वई आहे। नएं पिंड वारे इलाइक़े में जवाबदार गोलियूं हणी पंहिंजी माउ खे क़त्ल करे छॾियो। इतला मिलण ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश तहवील में वठी ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल मुंतक़िल कयो आहे। पुलिस जो चवणु आहे त मक़तूल औरत जा वारिस वाक़े खे ख़ुदकुशी जो रंग ॾेई रहिया आहिनि। मामले जी जांच कई पई वञे। सखर में ही अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। सखर में नाफ़रमान पुठ तां माउ मुबैना तौर ते क़त्ल थी वई आहे। नएं पिंड वारे इलाइक़े में जवाबदार गोलियूं हणी पंहिंजी माउ खे क़त्ल करे छॾियो। इतला मिलण ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश तहवील में वठी ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल मुंतक़िल कयो। जॾहिं पुलिस जो इन वाक़े जे हवाले सां चवणु आहे त मक़तूल औरत जा वारिस इन वाक़े खे आपघात जो रंग ॾेई रहिया आहिनि। जॾहिं मामले जी मुख़्तलिफ़ रुख़ खां जांच कई पई वञे। नाज़िर, सखर में नाफ़रमान पुट तां मुबैना तौर ते माउ क़त्ल थी वई आहे। नएं पिंड वारे इलाइक़े में जवाबदार गोलियूं हणी पंहिंजी माउ खे क़त्ल करे छॾियो। इतला मिलण ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश तहवील में वठी ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल मुंतक़िल करे छॾियो।